बेटी के दहेज ना ज्ञान दीही, आत्मनिर्भर बनाई। आज रवा सबसे एक बात पूछतानी, अगर रवा ना रहब तो रवा बेटी के देखी, केकरा सहारे रवा बेटी जिंदा? भाई के सहारे, रिश्तेदार के सहारे, कि अपना खुद के दम पे? अगर और जवाब बा कि अपना खुद के दम पे, तो हमारी वीडियो के अंत तक जरूर देखी। आज हम बताओ तनी कि समाज में दहेज के का सच्चाई बा। आज भी हमार समाज में मानल जाता जेकरा घरे बेटी हो जाए, बेटी भइल बिया, अरे अरे अब तो पैसा जोड़ा बियाह में काम आई। एक बात बताई जवा रवा सब, कब पैसा देला से, दहेज देला से जिंदगी सफल हो जाला? ना, बिल्कुल ना होला। शादी के पैसा, बियाह के पैसा बियाहे में खत्म हो जाला, ओमे से कुछ बचेला ना। दहेज से बियाह हो सकेला लेकिन जीवन ना बनेला। तो हमरा बुझाता जहाँ तक कि हर माई बाप के सोच समझ के रखे के चाहिए कि बेटी के पढ़ावल लिखावल और अपना दम पे खड़ा कईल बहुत जरूरी बा। दहेज से समझौता करके ज्ञान के अपनावे के बा। माँ बाप के सबसे बड़ा जिम्मेदारी बियाह कईल ना ह, बल्कि बेटी के मजबूत बनावल ह। काल रवा ना रहब, माई बाप ना रहिहन, तो बेटी केकरा सहारा बन के जीहन? बेटी के सहारा उनकर ज्ञान बनाई। हर माँ बाप सोचेला कि हम ना रहब तो भाई देख ली, रिश्तेदार देख ली, लेकिन सच्चाई ई ना है। रवा आंख बंद करब, सब आंख बंद कर ली। यही से रवा के अपन बेटी के कोई के भरोसे पे मत छोड़ के जाई कि हम ना रहब तो ई देख लिहन, वो देख लिहन। रवा अपन बेटी के ई काबिल बनाई कि राउर बेटी अपना खुद के दम पे खड़ा हो सकी। बेटी के दहेज में अगर देवे के बा रवा के, तो दीही, शिक्षा दी, ज्ञान दी, स्किल दी, और ओकरा के भर के आत्मविश्वास दे के जाई, ताकि जीवन के कठिन से कठिन परिस्थिति में राउर बेटी राउर नाम और अपन परचम लहरा सकेले। जे दिन राउर बेटी कमाए लगी हन, वो दिन सोच लियो कभी कोई के ऊपर मोहताज बन के ना रह सकेली। आज बेटी चांद पे जाता रिसन, रौरो बेटी जा सकेले। खाली रवा के उनका के सपोर्ट करे के बा, हौसला बढ़ावे के बा। देखी, दहेज शादी करा सकेला, बियाह करा सकेला, लेकिन ज्ञान जे बा वो जिंदगी भर साथ देला। दहेज एक टाइम के बाद ख़त्म हो जाई, लेकिन ज्ञान जे बा वो जिंदगी भर साथ देला। आज हम हर माई बाप से हाथ जोड़ के विनती करत तनी कि रवा सब अपन बेटी के शारीरिक तौर पे, मानसिक तौर पे और उनका सबके अपन पैर पे खड़ा करके स्ट्रांग बनाई, मजबूत बनाई, ताकि बेटी दहेज के चलते कहीं बियाह ना होके अपन ज्ञान, अपन बुद्धि, अपन विवेक के चलते कहीं शादी करके जाए। जे भी बेटी बाड़ी लोग जेकरा पास हुनर बा, वो कभी कोई पे भारी या बोझ बन के ना रह सकेली। और जे बेटी आत्मनिर्भर बाड़ी, वो अकेले सब पे भारी बाड़ी। अगर रवा सब चाहतनी जा कि हर बेटी आत्मनिर्भर बने, मजबूत बने, तो ई वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और कमेंट में लिखी कि मैं भी अपनी बेटी को मजबूत बनाऊंगा, हमू अपन बेटी के मजबूत बनाई। थैंक यू।